मतलब क्या? ला इलाहा इल्लल्लाह। पाकिस्तान का मतलब क्या? ला इलाहा इल्लल्लाह। नारा तकबीर, अल्लाहु अकबर। हम रियल न्यूज़ तरफ़ां जश्न आज़ादी मुबारक। आउं आहियां रहमान गुल लाशारी। नाज़रीन, तव्हां ख़बर खां आगाह कंदो हलां, पाकिस्तान जे यौम आज़ादी जे मौक़े ते टंडोबागो शहर में जमात इस्लामी पारां जश्न आज़ादी जे सिलसिले में अज़ीम आलीशान रैली कढी वई। रैली जे अॻवान जमात इस्लामी जे अॻवान मौलवी अब्दुल करीम बुलेदी, अब्दुल कदीर बुलेदी, अब्दुल गफ़ार बुलेदी, मोहम्मद आलम बुलेदी, आल पाकिस्तान कुंभार इत्तेहाद जे चेयरमैन नूर मोहम्मद कुंभार, अबन कुंभार, अब्दुल सत्तार कुंभार, आमिर मेमण, अमीर माया मेमण, लतीफ़ मलाह ऐं ॿियनि जी अॻवानी में जमाली सीएनजी पंप खां टंडोबागो वाह जी पुल ताईं रैली कढी वई। रैली में शरीक अॻवाननि ऐं कारकुननि जे हथ में जश्न आज़ादी जा बैनर ऐं पाकिस्तान जा क़ौमी परचम हुआ। रैली जे अॻवाननि ख़िताब कंदे आज़ादी पाकिस्तान जे क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्नाह, शाइर मशरक़ अलामा इक़बाल, लियाकत अली ख़ान ऐं ॿियनि खे ज़बरदस्त ख़राज तहसीन पेश कंदे चयो त पाकिस्तान अलाह पाक ऐं उन जे रसूल हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे तरफ़ां असां मुसलमाननि खे मिलियल हिकु अज़ीम नेमत आहे। हिननि चयो त पाकिस्तान में इस्लाम जो किलो आहे। पाकिस्तान जी हिफ़ाज़त पाक फ़ौज ऐं पाक पाकिस्तानी अवाम करे रही आहे। पाकिस्तान का मतलब क्या? ला इलाहा इल्लल्लाह। पाकिस्तान का मतलब क्या? ला इलाहा।